भज राम सीता रामायण गीता चाचा राम नाम में जितना शक्ति होला ध्यान दो खाली भूखला से करना थोड़ा सा मेन माइक बढ़ा दी भजबत भज राम सीता रामायण गीता पढ़ के चाचा जी जितना राम नाम में शक्ति होला न ये महाराज राम नाम हो गई तो अमर हो गई शरीर रहे चाहे ना रहे शरीर रहे चाहे ना रहे राम नाम कीर्ति उज्जवल हो गई तो धरती पर अमर बन कैसे ए महाराज तो राम मैदान में कही के राम नाम के शक्ति ऐसा हो ए महाराज राम राम कही के शिव जी अमर भइनी काग भूसुंडी कौआ जन हो कौआ काग भूसुंडी कौआ अमर पद पा गइले तो जन राम नाम में शक्ति बा मलिका तन कभी नहीं थी ऐसे मोहन मोहनी में लिखल बा कि भव सागर का रक्त भी जिन में कुछ निर्मलता है धन पुरुष है वही कि जिनका नाम जगत में रामचंद्र श्री राघव ने जग में धर्म प्रकाश किया कर्म वीरता दिखला करके खल रावण वंश विनाश किया इन नामों से नर जीवन का वृक्ष फलता फूलता है धन पुरुष है वही कि जिनका नाम जगत में इनको नाम बा ए भरी हे जे कोना कोना गावे रहनी बबुआ एनियर को गावे रहनी कौन दुर्गा चौक आ ओइनी या कोवा पूछनी के बबुआ ए बबुआ अनिल व्यास के नाम जानी हां ऐसा नहीं ऊ कहत लइका जे मर्द कामना खूब पातर आदमी के नाम ध दे महाराज तो हमरा बुझा गई कि केतना ले राव नाम बा हे महाराज राव गौरई उहे बा इसमें के उसमें माघ में के फूल ए बबुआ अरे तो राम में कहला से अरे जिंदगी संवर जाई हो तो राम में कहला से अरे जिंदगी संवर जाई राम में कहला से जिंदगी राम राम कहला से जिंदगी सवर तो एक बाटेगा हम नाम कभी गीता पढ़ के अब तनी हम चाहो देखिए भौचर भौचर बोलला से भैया कुछ ना होके रउआ जितना गीत गौने रउआ मात्र 2 गीत गौनी हो तो रउआ कितना समय में गौनी हो रउआ 1.5 घंटा में गौनी वही में कोई जना लोग कहते के दादी बैठी हम जानत नहीं कि ऐसा ऐसा ब्यास गले ले ए महाराज कपार पर जूता ना चल जा अरे तोले ले लो माइक ना धरला ऐसा ही एगो चाचा हमरा बात मन पर गई औरंगाबाद में हो मई गावत रहा छठ के उपलक्ष्य में गीत गौने गावत रहा 40 मिनट के समय हो गए आई 40 मिनट के समय बा जगह करता माली में देले वाली तो जाने कि 40 मिनट तो 2 मिनट बढ़ जाला 5 मिनट बढ़ जाला 5 मिनट 45 मिनट हो गई जगह करता माली के लाइट बर के कहत रे बे समय हो गई बा बैठो ये महाराज ई ताकत नहीं थो ये अपना कावला क्या भचर भचर बोलला के सुर में 50 मिनट हो गई फिर 5 मिनट के बाद कहत रे बे बैठो मत दे आई एकदम ताकते नहीं थनु जब 1 घंटा भई मैं जाके करता मिलके एगो जूता अपन जब इनका गोल में आई हमन के ए बे अरे बोलते बैठ जूता चलना
ई कहतर जे में महाराज रो बुझाला हम गावत तरी कि एगो जुतवा उ फेंक देले बाड़ा दूसर को जुतवा फेंकस तो हम पहुंच के धीरे हम कहनी के बबुआ सारा लोग रुपया पैसा कौन नहीं गावेला तू लोग जूते खातिर गावत तर काम जूते वाला बेसे होलो ए महाराज गीत गौना ई शांति के चीज हो तब जाओ ना हमने के आज माता जी के अंतिम संस्कार में आई बानी जा तो मात्र 5 मिनट रहो सबसे हम मांगो ना बबुआ एक समय के बाद गोस्वामी तुलसी बाबा लिखत है आकी भरनी बात मुनी वो सही पादया का राम भरद्वाज मुनि को सही करे आगा आराम चरण रति अति अनुराग बस है संगल भाई तनी मेन माइक के बढ़ा दे हां ना होमिंग करी देख ली होमिंग त हर माइक हो होमिंग वाला को हो जीवन में ना लेकिन एक हो को क्वालिटी अपनावे के पड़ हां बाबा ई साउंड के जवाब नहीं है ना जब होमिंग करे देखो करो तनी तनी कम करो जब होमिंग करे जब सीटी मारे ब्याज के मुंह पर 101 रुपया फेंक जहाँ 101 रुपया फेंकल अब ब्याज के मुंह में लॉकडाउन लग गई अब रात भर में तहार कोकिया चाहे भोभिया चाहे फाटी जाओ पता जल जाओ तो तनी ओकरे के संभाल लेबे के बा हम कब ओतनी अथी लागता